के हाँ नारियल चुनरी चढ़ाइबे। मैया के द्वारा हम हो जाइबे। अढ़ौल के हाँ नारियल चुनरी चढ़ाइबे। अढ़ौल के हाँ नारियल चुनरी चढ़ाइबे। 9 दिन पूजा हम हो करब। 9 दिन पूजा हम हो करब मैया जी के दुआरी। ओढ़ल चुनरी लाले लाले हमर मैया के मनवा भाले। जब चुनरी ओढ़नी लाले लाले हमर मैया जी बड़ी निक लागे। देखा हो मैया के सजल दरबार बा। भक्ति में ललिता झूमल जात बा। भक्ति में ललिता झूमल जात बा।